हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी भाई, देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपनी करेगा, और भली करेगा, वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर कोई कुछ नहीं करता। जाटों के रिश्ते क्यों नहीं होते, इस पे मैंने दो वीडियो बनाई और दोनों वीडियो में बहुत बात इसी रह गई जो पूरी नहीं हो पाई। मैं कमेंट वैसे मैं खोला नहीं करती, क्योंकि भाई दुनिया है, कोई किसी सोच का, हर कोई किसी सोच का, सबकी अलग अलग सोच है कि मेरे जिसी सोच के भी बतेरे हैं और मेरे तै अपोजिट भी बहुत हैं। बहुत भर भर का भी कमेंट आए, बहुत बढ़िया बढ़िया कमेंट आए हैं, जिसने बात समझी है, सुनी है, ध्यान दिया है, जो इस चीज़ ने फेस कर रहे हैं। हमने वा चीज़ फेस करी है, हम उस कैटेगरी तै गुजरे हैं या उस कैटेगरी में हम रहे हैं, देखे हैं, रिश्तेदारी में, आसपास में जो भी माहौल हुआ है, जिस टाइप का हुआ, हम देखा, हम फेस करें उस चीज़ ने। इस ने फेस करे पीछे जो निष्कर्ष निकला है कि भाई हाँ भई नहीं होते, क्यों नहीं होते, इसका रीज़न दिया कि क्यों नहीं होते। तो दो चार कमेंट इसे भी आए हैं जो मेरे पे नू कहवे हैं कि भाई तेरे बाप ने भी नुए देख्या होगा, तन्ने भी नुए करया होगा, तू भी काम ना करती, तू तोते उड़ाओ, औरां के भी तोते उड़वाओगी। तो भाई मेरी बात कहे तै किसी का नुकसान नहीं होता। हर वीडियो में मैं एक बात कहूँ हूँ कि मानो तो ज्ञान और ना मानो तो बकवास, और आगे करके भाई आगे बढ़ जाया करो। मन्ने थारी प्रॉपर्टी नहीं ले रखी, मैं थारा दिया नहीं खांती। जो मेरी समझ है, मैं अपनी समझ ते चाल रही हूँ। जाटां में जो कंडीशन आ रही है, हो सके है बहुत ऊंचे लेवल के भी हैं, जरूरी थोड़ी ना सब मेरे जिसे गरीब हैं, ऊंचे लेवल के भी हैं जो इंटरकास्ट शादी करके भी अपने आप ने महात्मा बतावे हैं कि हम तो फिर भी जाट सैं। मैं उन्हें जाट मानती ए कोनी जो इंटरकास्ट में शादी कर ले हैं। जब मानो ना तम जाट हो के जाटणी ने लेके आओ, टोरे सोरे तै लेके आओ, जब मानूं मैं। फिर क्यों 2-2, 2.5-2.5 लाख में बिहार तै बहू लेके आया करो? फिर मिर्च क्यां तै लागे है थारे? चीज ने फेस करना सीखो। के गलत है? कुछ हद तक लड़के भी जिम्मेवार हैं इस चीज के। सुथरे लत्ते पहरना चाहिएंगे, सुथरे जूते पहरना चाहिएंगे, चूतड़ां तळै मोटरसाइकिल चाहिएगी, मोटरसाइकिल में तेल घलना चाहिएगा। घर के ना देंगे तो नू खोए पर का लखावेंगे, गर्रावेंगे। काम की कह दे, नू कह दे ना, डांगरां का जेवड़ा घाल दे, सींगां उधमाटी ठा देंगे, इसा काम कर देंगे, घर में कलेश कर देंगे। इसे इसे भी देखे हैं, माँ बाप तो मुँह तै भी ना बोलते, अर नू चाहवै बन्नो आवे पीढ़े पे बैठे। खुद भी करतब होना चाहिए। अर जिसका लाग लपट का कोई बेचारा किते गिरगिराई खा खू कै अर ब्याह भी दे ना, तो एक आधा तो इसा नंगड़ हो है, खाट में तै भी ना उठे। लुगाई बेचारी हांडे जागी काम करती, खेत में भी करेगी, घरां भी करेगी, दो चार डांगर भी रखेगी, कितना काम हो जा है। और इतना बता दूं, आदमी में लुगाई में यो ही फर्क है। हाँ भई, आज कंडीशन ये खराब हो रही है कि बहुत सारी लेडीजां ने भी बहुत गंदा काम कर रखा है कि हमारा नाम गिराण में कोई कसर नहीं घाल रखी, लेकिन करण आली आज भी डांगर भी राखे हैं, दूध भी बेचे हैं, खेत में भी काम करे हैं। मैंने देख्या है कि सब्जी की रेहड़ी लेके भी लुगाई सब्जी बेचे हैं। कि न्यू नहीं है कि सारी लुगाई एक जिसी हो। हाँ, सबने एक साटे में मत आंक्या करो कि सारी एक सी होगी। जब सारां कै चट्ठी फिर जाएगी, सब एक सा हो जाएगा, तब तो दुनिया गलगप हो जाएगी, कुछ नहीं बचेगा। शेड्यूल कास्ट आले ने जाट पसंद नहीं करया करता। कि पाणी भी अगर प्या करता अपनी हांडी में तै, तो वो ऊपर ने गिलास करके प्या कर। मतलब एक कहण की बात कहूँ हूँ मैं, किसे ने मैं नीचा नहीं दिखाती, लेकिन मैं अपने आप की जात का वो कर रही हूँ कि घमंड, थोड़ा हा घमंड छोड़ दो, थारा काम सही हो जाएगा। काम करना सीख लो, काम करण में कोई शर्म नहीं होती, छोटा बड़ा नहीं होता कोई भी काम। बुराई होती है चोरी करण में, जारी करण में। नीत अगर तम काम करण की राखोगे, अगर तम तड़की लिकड़ोगे अर सांझ का आओगे ना, तो किमे न किमे काम करके लेके बड़ोगे। सरकार तमने नी दे री। फ्री का राशन मिल रह्या तमने, क्यां के जाट हो तम? धरती थारे नी रही, रिश्ते थारे नी होंते। फेर भी मन्ने बात कह दी, मैं खुद जाट हूँ, कदे न्यू सोचते हो, ठीक? तो वा बात चुभगी कि क्योंकि वह, मन्ने न्यू बता द्यो, कोए गाम बच रह्या होगा, नहीं बच रह्या होगा मेरे हिसाब तै, जिस गाम में मोल की बहू ना आ रही हो जाटां कै। क्यां तै आवै फिर मोल की बहू, क्यां तै ल्याओ? इब न्यू मत कह दियो इस बात पे, रपिये हैं जाटां धोरै, फिर जाट की बेटी ल्याओ। करतब कोनी। इसे इसे जमींदार हैं गामां में, इसे इसे पड़े हैं, टैम तै बाळक ब्याहे जा हैं अर सारा कुणबा माटी माटी होया रह है। कदे बहम हो। अर मैंने के सोचो, बावळे मेरी तो आधी उम्र जा ली, मैंने तो बाळक ब्याहण के हो रही मेरे तो। पर जो चीज ईब 20 साल पहला नहीं थी, उस टाइम पे ईब वा फेस हो रही है कती। लिकड़ेंगे छोरा देखण, जिसका छोरा अर छोरी है, जिसका आधा किल्ला है, 2 किल्ला है या 1 किल्ला है, के सोच के चालै है, कोई बात नहीं, ऊँ ना होगा तो मेरे साले के ना सट्टे में कर लेंगे। सुण्या है, छोरी का बदला बहू ल्यावै। के बहादुरी है उस चीज में? मैं उस चीज, वो रिश्ता तो मैं कती घटिया मानू हूँ कि छोरी के बदले तम बहू ल्याण लाग रे। बदला कर लिया ना, साट्टे के रिश्ते करण में तो थारी ये धुर्रा बंध जावे। अर जो यो बात मैं कहूँ हूँ, इस बात ने मान ल्यो भी, सारे कट्ठे हो तम आपस में, दादी का छोड़ो तम गोत, भाई गोत बहुत हो रहे हैं हमारे में, कोई बात नहीं, अपनी उस चीज पर वो करो ना, सर्च करो उस चीज ने कि कहाँ कमी आ रही है। कोई इब गामां में होक्का भर भर के नै 10-10 लोग बैठ्या रह्या करते। म्हारा मेरा बाबू था, होक्के पाणी का घर था, इब मेरे भाइयां ने कोई नहीं जानदा। होक्का भरण की सबकी हिम्मत थोड़ी ना हो है, घर तै गोस्से फूकणे पड़े हैं, होक्का भर भर प्याणा पड़े है, जब 10 आदमी बैठे हैं आके नै, ठीक। अर जब 10 आदमी जीत बैठेंगे तो 10 तरीके की बात करेंगे। ईब कुण से गाम में बता दे होक्का पाणी रह रहा है, कोई छिद्दा ही गाम रह रहा होगा। ईब तो मेरे साले के सुल्फे की बीड़ी पीवेंगे और नफरियां में धुन में रहेंगे और मारेंगे चार घेसड़े लुगाइयां का भी, चल भाग याड़े तै। यू काम रह रहा है। को माड़ी मोटी खूड़ आंदे होंगे तो सुल्फे की बोतल, सुल्फे की बीड़ी में, दारू की बोतल में वह भी जांदे रहेंगे। बहुत इसे हैं जो कति निचले तबके के हैं, जिसका माड़े मोटे खूड़ा हो, खूड़ा ने बेचण पे चाल पड़े। अपनी तो साफ सुथरी राख लें जिंदगी ने, आगे आण आली पीढ़ी का तो कति सफाचट करके जाओ हो। शेड्यूल कास्ट में शादी कर लें। एक ने के कहा कमेंट करके कि जेबीटी नै अर बीए ने तो तू कोई पढ़ाई ना मान रही। ना, मैं नहीं मान रही इस चीज़ ने कोई पढ़ाई। क्यों नहीं मान रही? इस बात पर तो सोचो ना, क्यों नहीं मान रही? एक टीचर लागी हुई लुगाई जब घर में भैंस राख सके है, तो बीए करी होड़ छोरी खेत में काम क्यों नहीं कर सकती? अगर तमने थारी छोरी पे काम नहीं करवाणा, भाई चलो ठीक है, थारी छोरी काम नहीं कर रही, तो तम बिना धरती आला देख ल्यो ना, भतेरे इसे हैं। के होगा जाटां में, पढ़ा देंगे, कॉलेजां में जाएंगे, छोरे भी हैं, छोरी भी हैं। मैं शेड्यूल कास्ट के लड़के के साथ भाग जाएगी जब उनकी नाक नहीं कटे। और उड़ै भी पढ़ के ने आगे लिकड़ जा हैं छोरी, जो कामयाब हो जा हैं, वे भी उन्हें की बिगड़े हैं जिसके माँ बाप की दाब नहीं होंदी बालकां पे। जो माँ बाप अपने बालकां ने न्यू सोचे हैं को म्हारी छोरी तो एंडी सूट पहर के चाली है, बैग टांग के देखिए कितनी सुथरी लागे है, नहीं दो मारे ने कान पे खींच के, ने क्यूकर जा है तू, पढ़ने तो जा है, नहीं करते। और जो मन्ने न्यू को है ना कि मैं भी, मन्ने तो अपने बालक बहुत बढ़िया संस्कार दिए हैं, थोड़े दिन में देख लो, बहू आई भी देखोगे, या भी बताऊं, ठीक। बहुत काम करके हम इस कंडीशन में आए हैं कि आज कुछ बात मैं थारे तक कह सकूं और मेरे में इतनी भी हिम्मत है कि मैं बात सुन भी सकूं हूँ। ठीक, जो इब हो रहा है, मैं सिर्फ एक बात कह रही हूँ कि अगर ई नाला, अगर हम यो एक काम हमारी गेल्या रहा ना, मैं सिर्फ जाट हूँ, जाट की मैं रिस्पेक्ट करूँ हूँ कि अपने जाटां की जाति खत्म नहीं होवे, क्योंकि इसा काम चल रहा है। अगर इंटर कास्ट हम किसे की भी बिहार में तै, यूपी में तै, या फिर कोई पंजाब में तै ल्यावै है, या फिर कोई हिमाचल तै भी बहू आवै हैं, तो मेरे भी आस पड़ोस में बहुत बहू आ रही हैं। अर भाई सुथरा अपना काम बसा रही, लेकिन वह जाटां की नहीं है। तो कहण का मतलब यो है, अगर अपनी जाति बचाणा चाहते हो तो भाई जाट के लड़के की जाट की लड़की तै शादी होणी ठीक रह्या करै। उसमें हमने एक पहल करनी पड़ेगी, अपने ग्रुप बना लो, एक हो जाओ, एक रहोगे तो सेफ रहोगे। योगी का यो जो नारा है वो गलत नहीं है। बिखर गए तो खिंडे हांडोगे, कोई तमने सामरणिया समेटणिया नहीं पावैगा, या कह रही हूँ मैं। शेड्यूल कास्ट की लड़की तै शादी कर ले हैं, लिया वहाँ कहीं तै भी, तो वा म्हारे जाति के बारे में, म्हारे जाट कास्ट के बारे में वा क्यों न्यू कहेगी कि मैं तो जाटणी हूँ, मुंह पर थप्पड़ मार के और धूल चटा दूँ। वा कह ही नहीं सकती। वा तो जो जिस कास्ट में वा पली बड़ी है, जो उसकी, वा तो उसमें ज़्यादा वो रहेगा उसका तो। पर कुछ इसे हैं छोरे जो 25 साल तक तो कति काम नहीं करें, खूब मतलब न्यू रहेंगे बाप के सिर। फिर लागेंगे माड़ा मोटा काम करण, जै माड़ा किते 1000-1500 किसी तै किते तै कमा ल्यावें, तो फिर उनमें आ जाएगा घमंड, भाई मेरे पीसे हैं, मेरे पीसे कै हाथ मत लाइयो। सारी उम्र तो बाप के पीसे पर रहा, फिर उनमें घमंड आ जा, चलो कोई बात। फिर बस धीरे धीरे काम करदे नहीं, ढंग तै धाम करदे नहीं, खेत का काम हो, छोरे भी नहीं करदे। कदे न्यू सोचते हो, बहुत घणे तो इसे हैं बालक, छोरे भी काम नहीं कर कर राजी, वे भी फुकरा फुकरा खावें हैं। न्यू सोचेंगे इंस्टाग्राम पे मिल जाएगी, फेसबुक पे मिल जाएगी, या किते लव मैरिज कर लेंगे। लव मैरिज आले तो वे डोबरे तावले खिंडे हांडे हैं, बेरा भी होगा सबने। बहुत सारी मैंने इसी वीडियो बना रखी है लव मैरिज के, कितने डोबरे खिंडे हांडे हैं। अगर इंटर कास्ट में तै किसी ने लेकर भाज भी जाओगे, शादी भी कर लोगे, प्रोटेक्शन भी मिल जाएगा, लेकिन फिर उसके बावजूद भी कितना गंदा काम हुआ है। नाक भी कटे, इज्जत भी जावे, थारी बेइज्जती भी हो, कति माटी पलीत होकर रह जा है। मन्ने या वीडियो बना दी कि 200 आदमी देखो, 400 आदमी देखो, मैं दूसरी जाति के बारे में मैं किसी ने गलत नहीं कह रही भाई, और मेरी बातां का किसी ने बुरा भी लागदा हो तो भाई मैं हाथ जोड़ कर ने माफ़ी मांगूँ कि भई मेरी बातां का बुरा लाग गया। अगर मेरी बातां तै किसी का भला होंदा हो तो मैं न्यू कहूँ कि सारे जने अपने अपने रिश्तेदार हो, अपने भाईचारा हो, जान पहचान आले हो, सबके अपने नंबर अपने वो कर लो और अपने जाट जाट कट्ठे हो जाओ। थमने अगर अपने रिश्ते करवाने हैं और वो करवाना है तो जाटां ही तै काम चलेगा। पहले आले बामण अर नाई करवाया करते रिश्ते, वो बामण नाई रह नहीं रहे, बामण नाई हम तम पूछते नहीं, तो भाई वे भी क्यों रिश्ते करवावेंगे नहीं। नाई भी रिश्ता करवा दिया करता, बामण भी रिश्ता करवा दिया करता। एक ने मेरे धोरै कमेंट भेज रखा, बहुत बढ़िया कह रखी है उन्ने या बात कि वह हिसाब में जान बैठा दिया करते कि रिश्ता खूब चल्या करता। आज अपनी मर्जी तै छोरी न्यू कह देगी मन्ने उड़ै ब्याह करना, मतलब मन्ने वो लड़का पसंद है, लड़का न्यू कह देगा मन्ने, फिर उनके डोबरे खिंडे हांडे। तो तलाक का भी यो एक कारण है कि तम करड़े हो जाओ, अपने बालकां ने इतना पका दो कि वो किसे भी कंडीशन आ सके है, हमारे में दुख भी आ सके है, हमारे में भी बहुत दुख आया, दुख भी आ सके है। इब तम मन्ने न्यू देख रहे होगे, कैमरे के आगे बैठ कर नहा धो कर न और सफाई तार रही, फलाना तार रही, लेकिन मेरी जो रियल लाइफ है उसके बारे में तो किसी ने कुछ नहीं बेरा ना। किसने कितना दुख होकर ना, किस को क्या पता, मैं इतने दुख में तै गुजरी हूँ कि मन्ने इतना नॉलेज होगी कि भई मतलब इस तरियां होना चाहिए। इस बात का आइडिया मत लगाया करो, ठीक। दूसरी बात, थारा मैं कुछ ले नहीं रही, एक बात कह रही हूँ कि भई आज इसा टाइम चल रहा है कि इसा काम कर लो, सारे इकट्ठे हो जाओ, इसे ग्रुप बना लो कि सब आपस में अपने नंबर जोड़ लो। के है ये सोशल मीडिया पर न्यू कर लेंगे, फलान कर लेंगे, जगह जगह बैठे हैं मैरिज ब्यूरो आले, न्यू करो, होवे है कदे किसे को बिचौलिया आ भी जावे तो इसा काम होवे है। कई घरां में तो इसा काम है कि भाई आकर न चले जाएंगे, सिर्फ न्यू देखेंगे कि इनके घर में छोरी है कि ना है, कि साटा कर देंगे। यो बहुत गंदा काम चल रहा है कि बदले में ब्याह करें। थारे घर में भी बाहण बेटी होंगी तो न्यू देखो भई, मेरे घर में तो देख छोरी है कोनी, मेरे घर में दो छोरे हैं, इब मन्ने भी अपने की टेंशन है भई मेरे भी क्यूकर ब्याह जाएंगे, फिर न्यू कहोगे, ठीक। पर कहने का मतलब यो है भई काम करेंगे तो ब्याह भी जाएंगे। जब काम ए नहीं करेंगे, बेचण खातर नीत धर लेंगे, दो खूड़ बारणे आगा उन्हें तम ढका दो। फिर थारा बन्नो आ भी जाएगी तो थारे बालक भी होंगे, थारे बालक फिर तमने रोवेंगे जब तम कुछ छोड़ के ही नहीं जाओगे। सब तै बड़ी बात, म्हारे बाप दादा की जितनी प्रॉपर्टी है, वा म्हारे दादा की थी, फिर वा म्हारे बाप कै आगी, फिर वा म्हारे भाइयां कै आगी, फिर वा म्हारे भतीजां कै होगी। या एक पुश्तैनी जमीन होवे है कि जो पीढ़ी दर पीढ़ी चलती आवे है। कई दिमाग तै पैदल इसे हो हैं कि उसने खत्म कर दें, बेच दें। कई इसे हो हैं भई एक्वायर हो जा हैं जमीन, जिते कभी सरकार एक्वायर कर ले है, बिक जा है, आच्छे पीसे लाग जा, कंपनी आ जा है, तो भाई वे दूसरी जगह जित माड़ी मोटी सस्ती मिले है, उड़ै अपनी जमीन बढ़ा भी लेवे हैं। वा है समझदारी। सारी ढाल की दुनिया है, पर रिश्ता का कारण पक्का हो रहा है यो। चाहे किसे के 5 किल्ले भी आंदे हो ना, वो भी छोरा न्यू हांडता पाओगा, उसने भी 26, 27, 28 साल में जाकर न बन्नो मिल रहा है। ठीक, फिर 30-30 साल के हो जावे, फिर वो हांडे, फिर भी हारण ल्यांते। इस बात नै नू दिमाग तै सोचियो कि कुण सा गाम बच रहा है जिस गाम में, जिस घर में मोल की बहू ना आ रही हो। पाँच चार तो जरूर पा जाएंगे एक गाम में, पाँच चार तो बसाए पाओगे, पाँच चार इसी पाओगे जो ले लेके भी भाजगी होंगी, टूम लेके भाजगी, पीसे लेके भाजगी, आज ले आए थे कल नै भाजगी। इसा ए काम कर लो ना, थारे उसमें हो जावे। हरियाणे हरियाणे में काम चल जा थारा। मेरे च लागो तो लागो, मैं नहीं किसे का आत्मा दुखाना चाहती या मैं किसे तई, मन्ने के जरूरत लाग रही है भाई, मेरी के दुश्मनी है, मेरी कोई दुश्मनी नहीं किसी ते। कहने का मतलब है नहीं होते रिश्ते, नहीं होते। या बात मानण में हे फायदा है। और जातां नै देख लो, किराए पे भी बैठे हो ना, चप्पल गांठणिया भी है ना, पट्टापट हो जा। कोई भी शेड्यूल कास्ट हो, कुछ भी हो, सरकार उन्हें खाण में राशन देवे। तड़के जा लिकड़ के दिहाड़ी पे, सांझ का आवे, 20-20 हजार रुपये ले आवे महीने के। जाट की ते दिहाड़ी करके खाए कौन सकता। इस सी करी है, मैं मजदूरी करूंगा, मैं जाट, मैं मजदूरी करूंगा। ना बकरियां के बातें लाओगा तू। काम करम हो है, अर जब हम काम करेंगे तो करम म्हारा ऊपर आला लिखेगा। अर जब हम ठाली पड़े पड़े डूमा के डाला खाएंगे, डूमा का काम होया करता, नाच गा के नहीं आवे, फिर खा ले। जाट जमींदार होया करते अर अपना सारा काम खेती का खुद करया करते। ईब जमींदार तो हैं, कुछ इसे रह रहे हैं, अपना कर भी रहे हैं, कुछ इसे रह रहे हैं भाई जिसने अपनी धरती डगा भी दी। बालकां कान भी नहीं लखाए, कुछ नशे में पड़ गए, कुछ, मतलब, कुछ हद ताईं सरकार भी न्यू ए कहा करती भई जाटां ताईं राशन क्यों दें, भई जाटां कै तो जमीन है। मानो बात ने। ईब हाल में मोदी सरकार ने राशन कार्ड भी काट दिए बहुत सारे जाटां के, कि जिसका चार पहिया वाहन है, उस तै नहीं भी चार पहिया वाहन जाट के माले धरती नहीं आते होगे, वो कमर्शियल गाड़ी लेकर ना अपना भाड़ा तो कमाओगा। इतना देखो, इसा काम करो, सरकार चाहे कांग्रेस की हो, चाहे बीजेपी की हो, या चाहे अनदर किसी पार्टी की, कुछ भी हो, कि हम वो काम करेंगे कि हम भूखे नहीं मरें। उनकी शेड्यूल कास्ट आला की रीस मत करो। वे तो सब तै ज्यादा या एक कहानी हो रही है कि हम अगर म्हारा 2 बीघे का भी जमींदार है, जाट का 2 बीघे भी आ, तो उससे भी राशन नहीं मिलता, क्योंकि गाड़ी मोटरसाइकिल तो एक आम साधन हो गया। इब न्यू सोचा है भाई, उस चीज़ ने देख के फिर राशन कार्ड नहीं बनता, इनकम बढ़ जा फिर उसकी। और एक गरीब आदमी शेड्यूल कास्ट आला, उसती राशन भी मिलेगा, सिलेंडर भी फ्री मिले, बालकां की पढ़ाई भी फ्री मिले, और मेरे भाई और सुन लो, वो जो सी दिहाड़ी मजदूरी करके ल्यावै, वो रुपया उसका नू का नू सेफ रह जा। वो क्यां तै म्हारे तै आगे लिकड़ गए, नू लिकड़ गए। तो तम भी तो कर सको हो ये काम। जरूरी है सरकारी कान्या भाज रे, तम प्राइवेट भी करके खा सको हो। एक तै एक नौकरी है, प्राइवेट भी अगर करणा चाहवै तै, अगर सीखै तै, अगर काम करै तै, नीत होणी चाहिए। नीत गेल्या बरकत होया करै। करणा तै चाहवै भाई, भर के होक्का बैठ के चार कुंगर और आण के बैठ जांगे, मारेंगे होक्के, पाड़ेंगे, नफरियां गोबर अपणा माँ पाथेगी, नफरियां में आपां गोसे आवेंगे, आग बणेगी, अर ना बणावेंगे तो गुर्रावेंगे। 15-15, 16-16 साल के गाभरू जवान छोरे धर के होक्का बैठे, अर बैठे 10 कुंगर, दोफारा हो जा उन्नै वो होक्के पाड़त्यां नै, उन्नै शर्म नी आंदी माड़ी ही भी। अर जिसकी बिक जा जमीन, न्यू चाबी नै घुमाते चालेंगे, उनके ताड़े का तो कोई सही कोई नी। तो भाई, वीडियो बहुत लंबी होगी है, बात ख़त्म नी होती। तो भाई, मेरे तै कहण तै पहलां पहलां अपणे भीतर में झांक के देख्या करो, ठीक। बहुत भर भर के कमेंट आए, बहुत बढ़िया कमेंट आए। बस तीन कमेंट इसे आए कि मतलब मैं क्यों ज्ञान दे रही दूँ। मैं इसलिए ज्ञान दे रही क्योंकि मेरे ज्ञान है। हो सका है इस चीज़ पर भी बहुत बहुत कुछ कुछ बोलेंगे, तो भाई इस चीज़ का मेरे कोई फ़र्क नहीं पड़ता। भाई जो चीज़ हमने फेस करी है, हम वही चीज़ बोलेंगे और न्यू ए बोलेंगे, ठीक। तो बहुत बढ़िया बात कही है मैंने। ग्रुप बना लो और आपस के नंबर सारे इधर उधर कर दो और उसमें अपने बालकां के रिज्यूम बना बना के डाल दो और अपने बालकां नै काम कान्या लाया करो, उननै बिगड़न तै पहले संभारण की सोच्या करो। करड़े हो जाओ, लड़के खातर भी और लड़की खातर भी। ना तो चोटी में लड़की मूतती और ना लड़का मूतता। जब तम उन्नै काबिल बनाओगे, जब जाके वो तमनै बुढ़ापे में टूक देवेंगे, नहीं तो उन्नै बेरा कित आश्रम में छोड़ के आवेंगे, या भी बताऊँ। इसी दुर्गति हो जाओगी फिर, वही बूझिए। आज तै 20 साल पाछे देख लियो के हाल होण आला हो रहा है। और मेरी या वीडियो नै सुन सुन के याद रखा करोगे, करोगे फिर, या भी बताऊँ। धन्यवाद। और मेरी कोई बात का बुरा लगा तो भाई सॉरी।